सारा ने मेरी तरफ राम राम। सास बहू का तड़का यूट्यूब चैनल पर सारा को स्वागत है। तो आज थाने एक नया मेहमान हूँ मिलावां, जका घर ढूंढता ढूंढता छेकड़ म्हारूं मिलण ही आ गया, तो मिल के बहुत ही, म्हाने भी बहुत खुशी हुई भई चलो कुछ लोग तो जाणण लग गया म्हाने। हाँ जी। तो बे देखो, ए। राम राम जी सारा को मेरा। ए है 49 आरबी। नहीं, 49 एलएनपी। अच्छा, 49 एलएनपी है। बींज भाई लगे सारू मिलण है, तो ए कहे भई गाम में फिर इन मैंने पूछ्यो, पूछता पूछता मसा ही है थारे घरे। राम राम मेरी तरफ सारा ने। फिर म्हारा देखे तो बोले, हाँ, ए मां है भाई वीडियो वाला तो। हाँ, म्हारे हेलो मारियो। हाँ। हेलो मारियो तो नहीं तो पूछा था यार, कोई निकले, मैं क्यो आपको वो चालो नहीं पंखो। हाँ। था कौन गए, मैं क्यो बाहर जा बेटा, तो सागर गए। मैं कह, मैं तो ढूंढता ढूंढता आया। फिर आवाज कहीं सुनी कोनी। मैं क्यो आवाज क्यों को सुना, सुनते ही मैं हेलो मारी, फिर आन खड़का में सुनी कोनी। तो देखो, स्पेशल मिलण आए म्हारूं। तो आंगो भी दिल नूं धन्यवाद। हाँ जी, म्हाने थारा मिल के बहुत बहुत खुशी हुई है जी। थारा मिल के म्हाने भी बहुत खुशी बहुत हुई है। या हुए अभी पहला देखो घर में ही रहता कोई चीज है, वीडियो को भी कौन बनाता। हाँ, एक जी, हाँ, वीडियो के थ्रू में देखो कितना लोग सेंधा होया, हाँ जी। लोग म्हाने कुछ जाणण लग गया, तो इन चीज की बहुत ही खुशी है। हाँ जी। तो आंग सागे भाई साहब भी आए, जका कमरे में बैठे हैं बाबा का। सारा सागे बहुत बढ़िया, अच्छो लागे, थे भी लागो, म्हाने भी थे बहुत बढ़िया लागो। थारे थ्रू ही मिले। हाँ, हाँ, तो आंगे थ्रू ही। हाँ जी, सही बात है माऊ जी, सही बात है। और बे देखो भाई जी, जका थाने मैं कमरे में दिखाऊं। एक लड़को है, एक ही माँ है। अच्छा। और कोई लेनो नहीं। 50,000 रुपया। तो बे बैठे भाई साहब आया, बे सागे बे आईड़े। थे सारा जणा कमेंट आ रियो है कि भाई आज आखा तीज कोनी, सावण तीज है, थे गलत बोलण लाग रियो। तो हाँ, मैं गलत थाने बोल दियो, तो बिंग लिए भी माफ करियो। तो मेरे बहुत तकड़ी काल की टेंशन हो री, ई खातर आखा तीज सावण तीज ठा ई कोनी के हुयो की। टेंशन भाई यही क्योंकि आदित्य काल को बीमार हो रहे, काल बोतल टीका दवाई सब कुछ लागण रे, जब मैं वीडियो बनावा तो भी बिंग लग गई भई ठीक हो जिसी हो जिसी, बिंग पेट दर्द भी बंद कोनी हो, उल्टी है भाई, पेट दर्द बंद कोनी हो, फिर भी ठीक भी हो गयो। अब बिंग पेट के एक पासे कोई नाड़ है, बा नाड़ दुखे है, बी नाड़ को कोई इलाज कोनी, सारे पूछ ली ना बिंगो तो म्हाने कोई पतो भई बा नाड़ के वजह दुखे है, इतो तो म्हाने पतो है भई नाड़ में या तो बिंग सोजस आ गई, अपेंडिसाइटिस बा नाड़ है कोनी। अब जित्ते अल्ट्रासाउंड कुछ ना होवे तो बी इलाज को आपां ने के ध्यान पड़े। तो बी खातर आज बिने ले गए मंडी और डॉक्टर ने दिखाण ले गए। तो देखो बिन के बता, ई खातर काल की मने बहुत टेंशन होगी। और थे सारा जणा मने माफ करियो, जितना भी जणा थे कॉल करण लाग रहे हो, मैं कॉल कोनी उठायो। तो काल की आदित्य की जमे श्रद्धा कोनी, रात भी और आज भी, ई खातर मैं थारो कॉल उठा कोनी पाई। और कंपनी वाला सर भी मने फोन करियो, बांगो मैं फोन कोनी उठायो, क्योंकि मेरे टेंशन ई खातर मैं फोन पर बात कोनी कर सकी। तो सारा भाई मने माफ करियो, आदित्य की श्रद्धा कोनी। अब देखो परिवार हूँ बढ़ के की कोनी, औलाद हूँ बढ़ के भी की कोनी, तो थोड़ी टेंशन हो जाए। और उन तो रहे ऐसी छोटी मोटी चीज भी ज्यादा मोटी ना हो, छोटी में चलो शरीर वे बठे परेशान है तो आई जे, शुक्र है भगवान को ठीक हो भी जाएगो। चल और पहला काल दिक्कत थोड़ी ज्यादा ही, अब की नॉर्मल है, पर तो दिखाणो तो जरूरी हो गयो, क्योंकि जका कोई घरेलू नुस्खा कुछ भी करनो मैं कर लियो, कुछ फायदो भी न होयो, बा चीज होगी भई उल्टी भी बंद होगी, कोनी आण लाग री। बा एक नाड़ है जकी दर्द बंद कोनी आण लाग, बिंगो पतो लगाणो है भई बा नाड़ के वजह बिंग दर्द होण लाग री। तो मैं खातर आज बिने डॉक्टर कन ले गए। थे आ जाओ, थाने के मना है, म्हारे तो वीडियो में आण ऊं डरे करे के कोनिया भाई, म्हाने ना लियो। हैं? थे तो आया बड़ी। थे आईड़ा, वो कई जणा आवे जका बोले ही बड़ी, या के भई ना मने ना लियो। कह नहीं आ चीज। आज बापड़ा बे आया, कठूं आया माँ? 50 एलएनपी हो नी? हाँ, 50 एलएनपी। हाँ, भाई ये क्यों बनाओ म्हारे सागे वीडियो? स्पेशल मिलण आया का घर मसा लाद्यो है थारो, मैं म्हारे घर को लाद्यो के थाने। वो थारे घर के की है? हैं? की है थारे घर के? म्हारे घर के लाल है। हमें के लाद्यो। नहीं, बापड़ा पे नाम कौन जाणे, तो बेटियां पूछता है, वीडियो बनाओ, जको बांगो घर बताओ, ये क्यों? हाँ। मेरे नहीं पड़ेगी बात हमें। अब हाँ, डूंगी। है बड़ी, फिर थे एकला रो, फिर थाने खतरो होसी म्हारे तो, मैं तो कोई रलिया मिलिया रहा, जन की खतरो टल। हाँ। के नानड़ा लोट काढ दे, मैं के जा, कठे लोट है, तू कदी मने बना दे लो। जा, ये सा पीस लो, हम कदी बना दे लो, ऐसे हाँ, मन के बुढ़ी सारी। हाँ, और ये कोनी कठे बसवा सी तो ना के नानड़ा लोट काढो मको। के कठे पड़े है? तो के सी बोदड़ी कन कठे पिता यार की कोनी। सही है। के मन दे दे लाल इंद्र की माई तिरसाया के। हैं? देख रहे इंद्र की माई तिरसाया। बड़ी सुख होणो जरूरी है। हाँ। हैं बड़ी? सुख होणो जरूरी है, कोनी के? बस बात है, हाँ। सही बात है, आराम। काया में सुख है, हर घरे सुख। चा पी ले, ले। चा पीसूं। पहले सहेलियां तो प्या दे सारियां चा। मैं पी लेसूं। आखा दी दिया, इन बोतल लाग रही नी, फिकर हो रही हो कि माँ ठीक हो जी तो ठीक तो होई सी। हाँ, जद मेरे बो नी बहुत ही भूली सी आ गया, आखा तीज, आखा तीज बोले, सारा जणा ही बोले, भाई आखा तीज कोनी, बस सावण तीज। सावण तीज। ये डोली रखी ले रख। मैं तो बर्त खोल्यो। ये बर्त खातर शुरू में ले आज बत्तियां नहीं। हाँ। लोटो पी गया। मारो एक डोली। बेटा में मारो ही है। और डोली बनाई के? तू नहीं मैं। है के डोली? हाँ है। कोई नहीं है तो। बिंदु इकरी आदत नहीं होती। एक बाटी दिए बेटा और चीज जाला कोनी, पा गया ही बात। थे वीडियो में आओ, रोला कोनी करे के कोई? कन्ने बैठे आई है, रोला कर देवा कर। खुद चाल गई है, आया कोनी, को लेण आया ना, तो वीडियो कर लियो, कोनी, कोनी, अपन नहीं, कोई नहीं। ओ भाई, कोई नहीं। ना भाई। बाबू आ गया, बाबू आ गया, बाबू। नहीं तो मैं कर दूँ। नहीं तो लेकिन ठीक को बनाई है ये। हाँ? हम ले लियो। फोन कन तका क्यों बोले? मेरे कन तका के बोले। अच्छा, अच्छा, अच्छा। के करा करो तू? मेरा अपना बिजनेस है खुद का, धक्के खाने का। मैडम जी, मां का दर्द ना आया। ठीक से तो कल डॉक्टर वाली पर्ची ले आई। गलत क्यों दियो? मैडम जी, मैंने तो झाड़ू लगवाया। आलू से नहीं, मैं कर ले, नहीं। वो एक तो गयो। देखो, देखो। तो कल डॉक्टर वाली पर्ची ले आई। मैडम जी, मैंने तो झाड़ू लगवाया था। मैडम जी, बीमार था, दर्द ना आया। ठीक से तो कल डॉक्टर वाली। अरे भाई। आ दिमाग और कठे आज कोनी माऊ, मेरे कन कोनी। मेरे यहाँ तो चिंता हो रही है, बोले कद सी बिन फोन करूँ, ब्याह यहाँ चिंता सी हो रही है। काल में बाली, बाली, बाली। बारी, बारी। बारी, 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 आखा तीज, खींचड़ो। एक बहुत फिकर हो रही है सागर, आधी तक। बहुत टेंशन में, अब बिन उल्टी आवे, रात की खाए पियो कोनी, बहुत उल्टी है। अब ये बहम सो रहे, थोड़ा बहुत दिखा ले, वो के नाड़ दुखे, नाड़ दुखे, हाँ, ना, है, सोजस सी। हाँ, सोजस तो है। अब मैडम जी थे बोल रही हो। कैसे? कैसे? ये कहूँ। अब देखो, थे मैंने कही हो, कल स्कूल क्यों नहीं आया था? तूने बता, तू कल स्कूल में क्यों कोनी आया? मैडम जी, बीमार था, जद ना आया। ठीक से तो कल डॉक्टर वाली पर्ची ले आइए। मैडम जी, मैंने तो झाड़ू लगवाया था।